रो मारे पात्रा ध्यान र। हा। ईश्वर सिंह महाराजेरो। म नानक्या रू पण सेवा करेन सेरांग रू। हा। बापूजीरो सेवा करेरो, हातपग आंघोळी करायरो, हातपग मसळेरो, हा। बापूजीन दाबेरो। प्रत्यक्ष सेवा। हैसे मन मळमेलो छ, म करमेलो छो, कारण मार आत्मा शांत छ। वा। असो बापूजी येतो। अब जेन कोनी मळे वे ओर छोडो, परंतु मन दवाखाने माई 89-90देर माई बापूजीन लगवीर प्रॉब्लेम र। हा। तो बापूजी दवाखाने सुद्धा मन सेवा करेर ड्युटी म ऑफिसेम करतो तो। हा। ऑफिसेर काम आते ते मन, करन मन जरा ऑफिसेर नोकरी मळी भगवानेर प्रसिद्ध। हा। ते असो म ड्रेस घालन कती हुबो छो बा, हा। अनु कती हुबरो कोनी। मार मार याडी बापेर मार पुण्याई, मार देवेर पुण्याई, मारे भगवानेर विश्वास। आशीर्वाद। हा, हनु मार 40 वर्ष नोकरी अच्छी जागत चलेगी। शेवटी शेवटी क्रांती चौकेम जरा गडबड र, वोतच अधिकारी र आणि सेकंड रूम, हा। जे माई जबाबदारी जास्त रहती, कारण वोत वर्ष 1.5 वर्ष जास्त ताण पडो, बाकी काय आता म ई कोनी किदो। कारण मार बापूजीरो मन खूप उपकार छ, अन बापूजीरो उपकार येती मार मार मनेन तरी म शांती छू। बराबर। मन मार समाधान छ, म नोकरी माई, नोकरी करतानी म सार करन जेर जेन ओके कर दिनो छू। हा। जेर जो को बापूरी लेताणी न भेट दयाळू वता दिनो पंढरीरी वाट। गोर समाजेन पंढरपूर केन कछ। वता दिनो पंढरीरी वाट। पंढरपूर केन कछ, वारीन कू जाणू लागछ, हा। भगवानेर दर्शन कून लेणू लागछ, जको मालम कोनी तो गोरमाटीन। हा। गोरमाटी फक्त एवढी, अहो, वात कोनी काढतो मग? एवढीच ओरीन, एवढीच पूजान, एवढीच कामान, एवढीच शिकार। आणि एक करते बेठे रे। म्हणून भगवानेरो छंद विये बी, परंतु मार्ग वतायवाळो असो कोनी येतो। हा। कारण पुरी लेताणी न भेट दयाळू वता दिनो पंढरी वाट। बापुरी लेताणी न भेट। गुरुदेवेरी लेताणी न भेट। मारे गुरु लेताणी न भेट। मालम छेनी गुरुन पंढरी। धर छोडा करते ते ओरी। संसारेम किदो भर भर। गुरुदेवेरी लेताणी न भेट। लागी गोडी न करे लाग वारी। चुका दिनो 84 फेरी। ओरी छोडा दिनो रे नायना। जे जाणली दे बापूरो बोला। पंढरी रे वाटेन उचला। पांडुरंगेरी वेरीच। बापुरी लेताणी। चंद्रभागामा करो आसन्यान। ईश्वर बापुरो करो रे जरा ध्यान। केरो शिवदास सांभळो। गुरुदेवेरी। माई नांदगाम तालुको छ। हाव। वो तो बापूजीरो जन्मस्थळ छ, गाम छ। गाम छ जन्म। सेवा भाया केन चलेगो तो क बा म अब ब्रह्मचारी मररो छूं। हा। आणि या ये आंग गोर समाजेमा म जन्म लियूं। हा। जना आंगाडी संसार करियूं, संसार करताणी सार करियूं। वाह। आणि पच ये समाजेर माई जन्म लियूं, म्हणजे ओर भक्तीमा लाग्यूं। हा, वो तो ओरो अवतार है वो। पावलो पावले माई विचार जर किदे, तो ईश्वर सिंह महाराजेरी खूब गरीबी र, आंगाडी संसार किदो, बाल बच्चा वेगे। हा। ओर बाद भक्तीन लागताणी घरे त्याग करताणी बापूजी पंजाबेन चलेगो। वाह। पंजाबे माई जाताणी भक्ती किदो, जे जे करेर जको किदो। ओर बाद भगवान ओर वोत केलागो, भा पंजाब देश तो लांब पड़च। हा। पण महाराष्ट्र माई सेवादास महाराजेरी गादी छ, समाधी छ। पोहरा देवी, पोहरा। पोहरा देवी। वोतेती पंजाबेती बापूजी पोहराम आयो। हा। पोहराम आयर बाद बापूजीन जगदंबाजी प्रसन्न र। हा। जना बापूजी वोत प्रभाती उठन, सांझ प्रभाती पूजा। देवेरी वोत भक्ती कर, भायार पूजा कर, भायार समाधीमा भजन कीर्तन कर, जगदंबा याडीरी सेवा कर। बाजूमा जगदंबार मंदिर छ। हा। लार बामणे सात महाराजेर मंदिर छ। हा। आणि पर सेवा भायार पगडी छ। हा। वोत समाधी छ, वोत बापूजी सेवा कर। हा। आणि रोज भजन कीर्तन कर, लोकून काही आछो वाटेनी, कारण की बापूजीन रिधी सिधी प्रसन्न येती। हा। महादेवेन भक्ती करताणी रिधी सिधी प्रसन्न करन लेलदो तो। हा। जगदंबारी साथ येती। हा। करताणी बापूजी रोज भजन कर तो पूरे भजन करी सांभळेवाळ लोक, परले वरल परल लोक। हा। रामराव महाराजेरो बाप परसराम महाराज। हा। ई ज्ञानी मनक्या र। हा, भक्त तो। तो वो ईश्वर सिंह महाराजेन जाण लिदो। हा। ओन पछाण लिदो कि ई महाराज कसो छ। हा। येरो काई छ, येन काई प्रसिद्धी छ। हा। करताणी बापूजी वोत वेला आये लागो आणि बापूजीरे जास्त सानिध्यमा परसराम महाराज रेये लागो। हा। परंतु वोतेर चांडाळ चौकडीन वोतेर जे लोक येते, जे चोखो पुरताणी ओरी कर्याळ लोकून बापूजीरो काही न पटेन लागो। हा। जना वोत दुई पडगी, दुई पडगी जना ओर आंगे एक असो खुसो वेगो कि एक ठिकाणी बापूजीने, आपणे ईश्वर सिंह महाराजेने एक ठिकाणी बणावणो यो। हा। भजन कार्यक्रमे माई। हा। तो वोतेर चांडाळ चंडाळ केला क भा कोनी, वोत महाराज कोनी आळो। हा। आतेरो सेवा करेरो छ वर्ष लारा, तो वो आता सेवा करेवाळो छ। हा। परंतु वोतेर लोक, ओर बापूजी पर विश्वास येतो। नाराज वेगे। जना वो नाराज वेगे, वो चले गे। दुसरे महाराजेन काही लेगे कोनी वो। हा। परंतु वोच दन असो साक्षात्कार वेगो। हा। क बापूजी पौरागडे पर सुद्धा भजन लिदो अन वोच दन बापूजी जते लोक आये ते बलायेन, वोत सुद्धा भजन लिदो। अतरी हाई बापूजीरी महिमा छ, कीर्ती छ। हा। वो लोकूर सुद्धा बापूजी, लोक सर प्रभाती पूछेन लागे, भा महाराज तो हमार सामू येतो। आताच येतो। आताच येतो। जना आतेर लोक केन लागे, को महाराज तो आते। हमार सामू येतो। हमारा भजन। हनु चांडाळ चंडाळी बापूजीरे विरोधेम जायर बाद वोतेती बापूजीन पश्चाताप येन लागो क भाई मारो काई वेगो, असो काई चुकगो। हा। करताणी पछ ऊ परशुराम महाराज केलागो। परशुराम महाराज, रामराव महाराजेर बाप परशुराम महाराज केलागो। हा। क बापूजी आता हनु हनु वेगो छ। हा। तू छी तो आतेती चले जो। आता काई तारो निवाडो वेवाळो कोनी। हा। करताणी बापूजी वोतेती दर कोस दर मुकाम करतू करतू हिंडो, हिंडतू हिंडतू पोहरा ये पण आयो, पिंपळदरी प आयो, पिंपळदरी बाजू माई सोमगडेरो, वो जत जावो वोत महाराज मुकाम कर, वोत भजन कर, गोरमाटी क भा तू भजन करीच क्या महाराज? आ फरेस्ता साधु। हा। तो वो महाराज वाते कर तो भजन भी कर महाराज, तो महाराज भजन कर, काही लोकून पट, काही लोकून पटेनी। हा। परंतु सोमगडेर जे पिंपळ गाम छ, हा। वो पिंपळ गामेर लोकून वो पूर्ण पडगो। जन बापूजीन वो, हा, जन बापूजीन छोड्यो कोनी वो, वो जन बापूजीरी सुद्धा वोत मन मन लागगो। जन बापूजी वोत सोमगडे प जागा देख लिदो न, वोतेती जागा देखो फक्त, वोतेती कना आवगी पंढरीर वारी, एकादशी वारी आवगी आषाढेर, करते वोतेती बापूजी पंढरपुरे मा आयो। पायी वारी। पंढरपुरे माई पायी वारी किदो, वोतेर लोकून केलागो, क चालो आपण पंढरपुरेन जावा। वोतेर लोक भी भाविक येते, बापूजी पर विश्वास येतो, करताणी वोतेर लोक पंढरपुरेन आये, पंढरपुरे मा आताणी बापूजी बरोबर कीर्ताणी बापूजी वोत पंढरपुरेरे पांडुरंगेर चरणी विलीन वेताणी पांडुरंगेन विनंती कीदो क मारो समाज घणो लार पड़ो छ, क भगवान मन लोकुन समाजेन सदारेर मन शक्ती द। करताणी बा पंढरपुरेरी वारी करताणी पंढरपुर पांडुरंगेती आज्ञा लेताणी बापूजी भार निकळो आणि हैस ये महिमा किदो। आछे जी तमार चोरी, चुटला, गोगरी, जे जे छड़ायो, हा, शुद्ध बणायो, हाई मारो बापूजी येतो। करताणी बापूजीर घणी महिमा छ, कठीण मामलो छ। कारण काई कछ, कठीण राम रस पियो रे रस। अरे कठीण राम रस। तो देवेर ही भक्ती छ, तो खूप कठीण छ। कठीण छ। जेन कठीण जगती राम रस पिलदे, ओर मोक्ष मळगो छ, रस पिवन आवो करन केगे छ। दुर्वा पीगो, प्रहलाद पीगो। कठीण राम रस। राम पीगो, लक्ष्मण पीगो। असो कठीण रामरस मारो ईश्वरसिंग बाबा पीन चलेगो छ। हा। आणि केन चलेगो छ। मान मान रे मूर्ख वात मारी मान। आये द तारे मा अकल, तू शिकल रे ज्ञान। छेनी जगे मा गोरो कतिये मूर्खेन मान। ओती आछे जंगलेर शैतान। शैतान। येती आछे जंगलेर शैतान। नामा पीगो, सुदामा पीगो। ए कठीण राम रस। पाच पचीस माटी मतरो करना। जावा जावा रे सवार सकारे ना। वाह भाई वाह। बांध लिदो बाटी खोळो चढाना। वाह। लाही तितर टोल्या भटऊ मोर। वाह वाह। अन लोचो हरणीरो प्राण। एक दन मल्हारे फरियो। जेता पीगो, सुका पीगो। ए कठीण राम रस। गोही सस्या ढेल करम कागला। आये आये रे कमेडी परेती बगळा। 100 कुकडीरी एकच लुकडी भारी। साळ्या दखावतो छो ओन मारजो रे मारा भाई। येती रोग जावच ठणकी वाई। तांडेरो बिलीरो बोका जंगले म जाना वेगो बलावडा। ऊ दखावतो ओन पकडजो मारा भडा। हिंड हिंडन कटाळगे आब पकडो। सांझ करनाक्या काढो। दास ईश्वर सिंग भारी रस पीगो। बोल। झिंगा माछळी डोकळ्या। हा, भारी आहे। आये, आये रे परती पकडली जो महाळ्या। हा। गोळ बुंबला पालू छाप। हा, भाई वा। येती सर्दी सळे खमा जावच। दास ईश्वर सिंग कररो हाय बाप। वा, वा। आजो आजो रे प्रभु पकड मारो। उठो, उठो, मारा गोरो। गोविंद गोविंद हर घडी भजो। अरे मत करो तम तारी मारी। अन दास ईश्वर सिंह बावा केरो। रमरो मुरहारी राधा। अरे प्रेमेरी होळी। चंदन आंबर केसर भारी। अरे प्रेमेरी होळी। अन कुंजवने मा खेळ करच। हे होळी रमा मुरहारी। हे प्रेमेरी होळी। असी होळी रमरो मुरहारी गोपिका।